अभी मजा आएगा ना भिड़ो। भाभी हाँ बोले ए जगह है बैठल बड़ुआ के हो ठोका रवा को ई ठोकारवा में बैठल बा जान तनी का ई ठोकारवा हमारा भैया के बनवावाला अच्छा हई हेतना बड़हन ठोकर तार भैया बनवल बैठे खातिर रे बुझात नहीं खे हमार भैया बनवाले बना हमरा के बैठे के ठोका रवा तब हां ई ठोकारवा ए भगवान क्या बोलूं तार भैया और ये कुछ बनवल हन हां हां पुलवा देखत तनी ना हई पनिया वाला पुलवा अरे दादा उहो हमार भैया के बनवावल हो क्या तार बोलूं भैया क्या बड़ा तो के जाने ना हमार भैया बड़ी जानले हमरा के पनियो तरह ना यरे साथ हुई बहुत को हां हमरे ये जौन झराइया बानू हां जौन झराइया बा ओई झराइया में आई पनियावा के जाके जुड़ल बा तो ओई मनिया पनिया जौन फेकेला ना बाग तोर में हरा पनिया ना आवेला हम के तरिया पोखरवा में सावतटे पोखरवा ज्यादा गहिर नाइन बा ओइसे नाई होना से आवेला आदमी में नहीं डूबावला कहां आदमी डूबेला कोई बुड़किए चाहे के लगाई ना नपले नहीं को अब हम का नापी मर्द लोग का काम बा नापल के मेहरारू नपिया से जाके खाली मर्दे पानी ना पी लो मेहरारू ना पीली सो तो हम कोशिश करी के भी ना नापी के तो आज रे नापली भी ना हम नापी देब ई बार हमर मूड नहीं हो तो मूड नहीं खे अरे तो जूता उता पहन के पानी नहीं ना पालो ओकरा खातिर एकदम फ्रेश आदमी एकदम का रुको जरा सुनो ना सबर करो तार भैया है तना बहन ठोकर ऐसन पूर का कले काइरलू नहीं यार वैसे हम अपने नैहर जब नहीं का कला कह रही का अरे बाबा जानते नहीं की पलंग लेके आई रहनी कुर्सी लेके आई रहनी टेबल लेके आई रहनी और ओकरा बाद से मतलब जौन साड़ी दलर हमार भैया पहन के आईनी बढ़िया बढ़िया सामान बिखो सब लेके आई बनी पूछो छोला जैसे मजाक नहीं कहत नहीं हमार भैया ना पोछे वाला सब दल बना है रौरो ना रौरो दीदी जाइए ना ससुरा तो रौरो पोछे ओछे वाला दीदी मतलब एकरा मतलब तार बहिन इन बाड़े लो हैं मतलब छोट ना बहिन हमार छोट बहन नहीं की से सब कोनो के तो बियाह और हो गइल बा। लइको नहीं यार वैसे ले कइनी बड़ा भागठा वाली जी हां रे ये तरह भागठाई वाला बात बतियाल जाला माने के नैहर से लइका लेके आई हां सब भैया दले बने तोहार तो हो सकले के लइको तार भैया तो के दले ना ना ऐसन कोन बना खाली अलंग पलंग दला बना कुर्सी में टेबल दला बना छीनरा रो बानी खाली ओइ फेर में रहे नी तार भैया का दला बना लइको तार नैहर में के आई भैया तार मने हेतना ठोकर पूल ई लइका नहीं दे सकेले काहे नहीं पूछलू कि काहे के भैया लइका दिया रौरे कोन दिरत खाती बानी के हमर भैया लइका दिया ओइ जैसे ऐसा लगा मेरा मजाक तो पगला दी घूम के जाए दो हाँ। एक दिन भैया से पूछिए अपने कि भैया लइकवा काहे दलो सब सामान जैसे दलो ठीक नहीं अच्छा हम पूछे सब क्या देखना पड़ हां रहा है। छोड़े नहीं रह रखे अच्छा है मैं अंधा हूँ